बाज्या, अजि बाज्या। अजि बाज्या, अजि बाज्या। वनेनु छि वनेनु रे अजि बाज्याथाय्। सुख दुःखया खँ न्यंवनेनु। अजि बाज्या, अजि बाज्या, अजि बाज्या, अजि बाज्या। झी सकसिया अजि बाज्या। ल्हाःजां मुस्यां नये फयानि, तुथां माय्‌क च्वये फयानि। ल्हाःजां मुस्यां नये फयानि, तुथां माय्‌क च्वये फयानि। भाःचिगु थ्व बुरा जूसा ल्याय्म्ह थें च्वये फयानि। अजि बाज्या, अजि बाज्या, अजि बाज्या, अजि बाज्या। झी सकसिया अजि बाज्या। थन मेम्ह बाज्या छम्हसिनं चाहिँ थ्व खिपः न्यलाच्वंगु दु, थुकियात छु धाइगु खः, अले थ्व छुकी छुकियात चाहिँ ज्या छ्यलीगु खः, जिं थन छम्ह बाज्या नाप। बाज्या, छिगु नां छु? लक्ष्मी भक्त। लक्ष्मी भक्त। डुमरु। अकपति सुभाय्। थन चाहिँ अझ स्वकुमि दाजुकिजापिं तताकेहेँपिं सकसिनं चाहिँ अकपति सुभाय् च्वनीगु जुल। छितः चाहिँ अके न्ह्यःने सुभाय् दिसँ। थ्व चाहिँ छु ले? थ्व लु। लु। थ्व छु छुयात ज्यू? थ्व तरकारी मं हानेत। तुकंचा मं हानेत, सागचा मं हानेत। थ्व न्हापांनिसें बाज्यापिनिसें थ्व यक्व थ्व हाने हाने। थ्व चाहिँ न्हापा नाइलन खिपः, मेमेगु थीथी खिपःत मवःबलय् स्याःगु। मवःबलय् स्याःगु। थ्व चाहिँ गुलि तक छ्यलेमाः थ्व बुँइयात चाहिँ? थ्व ज्यू ला कि थौंकन्हय् वःगु खिपःत ज्यू? थ्व ज्यू का, खिपःत स्वया। ज्यू चाहिँ कारण चाहिँ नि? ज्यू चाहिँ थुकी उलि छ्वारर ब्यं वइ, थुकी छ्वारर ब्यं वइ मखु। थ्व धायेबलय् चाहिँ थ्व झन् बलय् हो। बलय्। थ्व चाहिँ झी बुँइ छु छु याये हो, थ्व छकः कं दे। थ्व झी तरकारी माये हो, तरकारी हाने हो, थुकी हो, झ्यालय् पाये हो, याये हो। अले बुँइ चाहिँ छु याये? बुँइ आलु बाये, यानाच्वना आलु पिंगः, फुक्कया आलु पिंगः थुकी ह्वल, थ्व माये, थुकी वने ला, हाने हो का। हाने हो। अले चिया चाय् तया मवःसा चाहिँ छु याये ज्यू? थुकी झी थ्व सुखय् चिया ताये तया। थ्व सुखय् चिया हो। अले व झी व बुँइ चाहिँ वलं चियेबलय् नं? थ्व हे लुखं चिया हो। थ्व हे लुखं। थौंकन्हय् थज्याःगु चले जूनि ला? आःया चले मरु, आःया व गोरा नाइनलया हो। अले हो। छिकपिन्सं सौपति झीसं थःम्हं हे चाहिँ थ्व झीसं मछ्यल, मछ्यःगुलिं नं चाहिँ चले मजू ला? चले मजू। झी अलासी जुल। अलासी, लछन न्यले अलासी जुल। अले थ्व चाहिँ झी बुँज्याबलय् चाहिँ चले जुइ ला? चले जुइ। धायेबलय् चाहिँ ज्याय् चाहिँ झी बुँज्या। बुँज्या। बुँइ छु छु याये झीसं? बुँइ थ्व हे का ददौ याः का। ददौ धाये। आलु अछि याः हो, का। उपाय् मनूतय्‌सं चाहिँ झीसं चाहिँ बुँज्या यायेगु धकाः धाइ मला। बुँज्या यायेबलय् चाहिँ थथे यायेबलय् थुलि चाहिँ थाकु, थुलि हाय् फुसे च्वं, अथे छुं द? या थाकु द, अय्‌सां अथे बुँज्या मानेन, थ्व ज्या वसांनिसें दाज्या छन्यनु वान। ए, छेँ दानेगु। छेँ दाने वान, व हे। ग्वःदा दत छेँ दानेगु ज्या जुया? दया दत, निदा निंघारा दत। निदा निंघारा। न्हापा चाहिँ गुलि कइगु ले? झी थ्व छेँ दानेबलय् चाहिँ ज्या ला? 150, 250। छेँ दानेगु। छेँ दानेगु ज्या। 300 उलि। थौंकन्हय् चाहिँ गुलि? थौंकन्हय् 1300, 1500। छन्हु हे? छन्हु हे। बजि नकेगु? बजि नकेगु। थौंकन्हय् चाहिँ थ्व छितः गुलि तक चाहिँ, न्हापा चाहिँ मनूतय्‌के मानवता चाहिँ यक्व द मला। थौंकन्हय् चाहिँ अथे यक्व मजू थिन तुं। न्हापा स्वयां यक्व मजू। मजू। न्हापा स्वयां छेँ छकः दान धाःसा चाहिँ छेँ फर्नामासे त्वालय् छेँ दांगु द झी छन्हु ग्वाहालि वने मं। दक्व हे ग्वाहालि वने न्हापा। अथे ग्वाहालि चालि धाःगु मत। छिगु इलय् छेँ दांबलय् चाहिँ झी चाखं दानीगु कि सिमन्ति? चाखं, जिगु इलय्। छेँ दां। चाखं दानीगु। आःयापिनि सिमन्ति दमु। चायागु छेँ ज्यू ला कि सिमन्ति? ज्यू, चायागु छेँ ज्यू धाइगु खः। झीत च्वनेत ज्यूयात निगू धाइगु खः। अय्‌याःपिन्सं दक्व हे नं च्वनाः सिमन्तिक छेँ दल। बांलाकेगु मौलिं। मौलिं। बलय् स्वास्थ्ययात निनि यासें चाहिँ थौंकन्हय् बांलाकेगु अप्वः, अप्वः। अले थौंकन्हय् चाहिँ धिबा हे मनूतय्‌सं चाहिँ यक्व स्वल का ला। यक्व स्वल। छुं ज्या छकः यात धाःसा धिबा हे याउ धकाः खँ ल्हाइ। खँ ल्हाइ। धिबा हे का। धिबा बिना नं थौंकन्हय् छुं हे अछि मदु ला का। अले थ्व झीसं चाहिँ झीगु जीवनय् याये माःगु त ज्यात जुल। न्ह्यागु छतां चाहिँ ज्या सय्‌का तये माल। व अलावा चाहिँ छिं चाहिँ बाजागाजा अथे छुं सय्‌का तयागु? बाजा अथे भुछ्यां बाजा, सिता सासा, थाय्‌सिया, बाँसुरी पुमिसा, थथे भजनया म्ये बाजा बाजा हाले सय्। ए, भजनया चाहिँ म्ये हाले सय्। भजन धायेगु छु? दाफा भजन ला? दाफा भजन। दाफा भजन। उपोषण चाहिँ झी थ्व दाफा भजन यइ नि। होला, त्वालय् त्वालय् च्वंगु, अले सुथय् गुबलें बहनी नं दाफा भजन त हाले। थ्व झी दाफा भजन चाहिँ छाय् हाले यंकातःगु? थ्व झी न्हापा बाज्यापिं, ग्वाय् ग्वाय् बाज्यापिन्सं यंकातःगु या थ्व। मखु, व झी चाहिँ यंकातःगु, बाज्यापिन्सं यंकातःगु हे झीसं सय्‌क सय्‌कं वयेगु। तर थ्व दाफा भजन हालेबलय् चाहिँ झीत फाइदा अथे धायेगु छुं त? फाइदा नं त। फाइदा धायेगु। झी जुया लागि थाना दक्व मुंगः, थथे दाइजा दक्व मुंगः, झी अछिया गप नं याये दइ ला, थ्व दाफा अकिं दय्‌कातःगु। छगू व नं जुल, छगू चाहिँ संस्कृति सय्‌केगु पति नं खः। अब दाफा भजन खय् हरेक द्यःया नां त। अले इलय् ब्यलय् जूगु पति घटनायात नं व बाजा खय् च्वयातःगु दु ला। गुलिं चाहिँ झीसं न्यंकातःगु थ्व तब्वाकाइ वबलय् स्याःगु अजूगु म्ये नं दु, छु छु दु नि, मखु ला। छगू व नं जुल। अले थ्व बाजा झी दाफा भजन हालेगु चाहिँ झी दक्व मुंगः सलसलाह दाजुकिजा यायेगु दय्‌कातःगु। ससः चाहिँ गन छि? ससः चाहिँ पारबाचो। पारबाचो। ग्वःदा दबलय् ब्यू? 18 दबलय्। 18 दबलय् ब्यू बाजा तया। झीत चाहिँ अथे क्वसः ब्यू द? द। व क्वसः चाहिँ छाय् ब्यू मखु? क्वसः छाय् ब्यू, छाय् ब्यू, म्ह्याय्‌मचात ब्यू। झीत ब्यू मखु नि, म्ह्याय्‌मचात ब्यू। म्ह्याय्‌मचात जूसां नं चाहिँ अलिपात ब्यूबलय् झीत नं जुइ। झीत नं जुइ खः। व ब्यू मखु कारण चाहिँ छाय्, छुकिं ब्यू? छुकिं ब्यू, छुकिं। अनि म्ह्याय्‌मचात खुसि यायेत ब्यू ला, लहर यायेत ब्यू ला, न्हापांनिसें चलन दनि व। झी चक्वलय् तये थ्यंक थ्यंक सन्जु थें जू कुब्यु कुब्यु तके यंनि। ए, न्हापा चाहिँ अथें तके यंनि। छिगु पालय् चाहिँ अथे ट्र्याक्टर, अले गाडी, अथे मरु। दक्व कुब्यु तइ। दक्व कुब्यु। जन्ति वइबलय् चाहिँ अथें यक्व मनूत वानी ला, गथे? अले लाय् नं अपुल च्वं यु, झी लिने व मेपुं झी त्वालय् धाइजा कान दावांपुं अपुल च्वं यु, बाजा हने च्वं। अले क्वसः चाहिँ सुनं कुब्यु? व झी मचातय्‌सं कुब्यु हे। अन मचात दये दइ, व क्वसः कुब्यु तयारी जनि व चक्वल जंग जंग। ए, क्वलखय् तये तये। क्वलखय् तये तये। उपयंग चाहिँ झी सन्जु क्वसः, अले थलाबालात। अले छिं चाहिँ अथवा दाफा भजन छकः धाल। ताःका लागि इचाका अले। ठीक चार गयो न। मनकामना देवी मनरथ पूर्ण याना ब्यु। थन बान पार्वती तेज जुल सूरज जते स्वामी जुल हे जननी स्वामी जुल शिव पशुपति मनकामना देवी मनरथ पूर्ण याना ब्यु। थन बान संसार समाद थेथे दर्शन ब्यु जेता पाते फुतके वये जननी फुतके व पाप लोभ मते मनकामना देवी मनरथ पूर्ण याना ब्यु। अतेतया गते महते बरबार दुःख जेता अते वाने च्वने हे जननी, वाने च्वने मदु जितः पाति मनकामना देवी, मनराथ पूर्ण यानाबिउ श्री पृथ्वीनारायण नेपालया छत्रपति सुख देव हे जननी, सुख देव प्रजा लोभ मते मनकामना देवी, मनराथ पूर्ण यानाबिउ। वा खासे, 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 खासे। थ्व चाहिँ मनकामना द्यःया पति, मखुला भाजु। थ्व म्ये हाले त्वंगालिं चाहिँ वा खासि धायेमाल। बुरांज्या। थ्व छु दौले वा खासि धाये? झी थ्व बुरांज्याया बखतय् जूगुलिं वा खासे, वा खासे धाःगु। ए, थ्व चाहिँ समाजया इलय् चाहिँ, इलय् जूगुलिं। वा यक्व वय्‌कः का, वा खासे। वा यक्व दयेमाः का धाःगु। झी थ्व करुणामय हाले धुंकूसां नं, हाले धाःसां थ्व छकः वा खासे धायेमाः, लिपा हाले धुंकूसां नं वा खासे धायेमाः। यक्व यक्व सुभाय् वय्‌कः बाज्यायात चाहिँ, वय्‌कलं मनकामना द्यःयागु, अले वय्‌कःयागु इलय्‌बिलय्‌यागु, अले थ्व वय्‌कलं चाहिँ लू न्यलेगु का न्हापायागु खिपत खः थ्व चाहिँ। अथें तुं थन जिं मेम्ह बाज्या नाप नं थाहां खँ ल्हायेत धाःगु दु। ए, वय्‌कः बाज्याया नां छु ले? कृष्ण। कृष्ण का जिगु नां। कृष्ण छु ले? कृष्ण डुमरु। थ्व डुमरु धायेगु छु, अले थन लाखात द, मखुला। व थर चाहिँ डुमरु चाहिँ गथे जुल? थ्व डुमरु धाःगु न्हापा तपाबायापिसं चाहिँ डुमः जूसां ला नला धाये थें च्वनागु थ्व। अकिं डुमरुमा धाःगु ला। डुमरुमा। डुमः जूसां भ्वँय् नइपुं थपुं, ला नइपुं जूगुलिं डुमरु। ए, न्हापा चाहिँ अथे। अले थ्व डुमरु जूबलय् त्यपय् क्वसय् म्ये हालाच्वना, त्यपय्। त्यपय् क्वसय् म्ये हालाच्वना। म्ये हःगुलिं, डुमरु। म्ये हःगुलिं। दुःखमरु। दुःखमरु, अकिं डुमरु। ए, थ्व बाज्यापिसं चाहिँ न्हापा धायेतःगु जुल। अथे, अथे। थ्व खँ चाहिँ झीसं चाहिँ थीथी खँत चाहिँ झीसं सीके माः, झीगु चाहिँ जितः छाय् थथे धायेतःगु धायेपति चाहिँ झीसं सीके मतल धाःसा, न्हापा बाज्यापिसं धायेतःगु धाइथें वय्‌कःपिसं धाइथें तुं जुइ। अले मेमेगु चाहिँ थ्व लाखात अथे चाहिँ छाय् धायेतःगु स्यू ला? लाखा जूपुं धायेगु चाहिँ वय्‌कःपिनिगु थरया अर्थ जिं बांलाक मथुया मखुला। अले व लाखा जूपुं झी डुमरुतय्‌त चाहिँ झी ब्यः बिति चाहिँ चले जू हला। अले अय्‌थें तुं चाहिँ झी अमिता चले जू, झी विवाह याःगु खँय् थर फरक दः का ला। लाखा जू, क्वजु, डुमरु, धाःथें ब्वजुपुं नं दः थन। ब्वजुपुं नं दः। खाइजुपुं। खाइजुपुं, ब्वजुपुं, वर्णमाला, अले शाक्यत, दक्वं दः। दक्वं दः थन। विभिन्न चाहिँ दक्व ज्याःगु दः का। अले कौमीत धकाः चाहिँ झी शिल्पकारत धायेपुं चाहिँ उखेपट्टि पाखे दः ला। अले चाहिँ झीगु ज्या चाहिँ छु ले? झीगु ज्या न्हापा चाहिँ खेती हे खः। उपस हे खेती खः ला? खेती हे खः। बुँया ज्या हे। बुँया ज्या हे खः। अले बुँया ज्या खँय् चाहिँ झीसं ज्या छाने फयानि थ्व देशी सः व अले थ्व देशी वा वःगु जूगुलिं झी भतिचा नयेत चाहिँ भतिचा गाः, अपापिनि पालय् नयेत मगाःक न्हापा। अले व स्वला मार्सी अज्याःगु चाहिँ वा पिउ ला। छपिया जम्मा वइगु चाहिँ स्वम्हलि अथे ङावः जक वइगु का न्हापा। ङावः धायेगु निम्हलि व सिफा। ङावः धायेगु निम्हलि 50 पाथि ल्वः का। 50 पाथि। ङयेगु पाथि। आःयागु चाहिँ नेपाली भाषां चाहिँ 50 पाथि धाइगु ल्वः। न्हापायापिसं चाहिँ ङावः धाइगु। थ्व झीगु नेवाः भाषां जुल। नेवाः भाषां ङावः धाइगु। निम्हलि व सिफा। उलि जक वइ, उलिखय् नं चाहिँ बुथुता बछि पुले मानि का। धायेबलय् निंगाफा पुले मानि। निंगाफा माय्‌क हे काइगु दः छम्ह निम्ह। अले उलि पुलिबलय् छेँय् मचाखाचात नकेत हे चाहिँ धाउ धाउ का न्हापायापिनि। साह्रै दुःख का, अति हे दुःख। जा नयेत। जा नयेत। अले अथे दुःख जुयाः चाहिँ छु धाःसा दशमी वःसां नं ज्या मवने मखु का ला। हुंका गामय् गिमय् वा बी लय्‌थाय् थेकं ब्रंतेथाय्, ब्रंते ज्या सने फइ मखु, जग्गा दइ अमिके। झी अन वं ज्या सं, न्यर्का प्यर्का कमाय् यायां दशिं खर्च गथे झीसं ज्वं वयेगु का। अले दशिं खर्च धायेगु न्हापा मति चिकं न्यायेगु, सी न्यायेगु का। अयातिं फुक्क न्याये मरु धाये मरु न्हापा। ए, मति चिकं चाहिँ झी मता मरुलिं। मता मरुलिं। मता चाहिँ छिं स्यालिं वःगु। जिगु छेँय् चाहिँ जिं स्यानातिनि वःगु। न्हापा मस्तबलय् मता मरु जिगु छेँय्। मता मरु। मरु। जिं कां काय् च्वंबलय् क्वँय् थ्यंक, कांगलय् क्वँय् थ्यंक वने मफयानि। च्वय् च्वं भचा भचा ज्या सं च्वंबलय् छेँय् मता तौइ धाला, मता तौइ धाला गथे, छेँय् वःगु सियाक। अले छेँय् वयाः वारि निगुलिं ताय्‌तल। अले मता च्यात का। अले न्हापा चाहिँ व मता मरुबलय् न्हाचः धाये थें तुं मति चिकं छगू चाहिँ झी सारा तर्बापिनि, बायापिनि फुक्कं स्याये मति चिकं न्याति जक धया भचा भचा जेगडा ताय्‌तइगु। छगू छगू तुम्पलय् थेकं जेगडा ताय्‌तइगु। सिव मति चिकं। अले मेगु धायेगु चाहिँ झी बुँइ थःम्हं उत्पादन याइ न्हापा अप्वः हे। दक्व हे झीके दउ जुल। अले मेगु बकुलालिसें कयाः कय्‌गु, आलु, लाभा, अले थ्व पालु, प्याज। प्याज फुक्कं हे का झीगु। व अथे उलि न्याये धायेगु चलन मरु न्हापा। न्हाचः छम्ह अजिनं नं कं दिल। थ्व न्हापा चाहिँ छुं सामान कान धाःसां नं झीके दउ बिया, अम्के दउ झीके, झीत बिया। अथे यानाः सट्टापट्टा नं याः काइ। अले थ्व झीसं न्हापा यं ताय्‌तःगु जिमिसं भतिचा थुयागु खँ ला। न्हापा मस्तबलय् मथू जुइ। झी थ्व छ्वकाज्या इलय् लैं व मारी मल्ताचि छकूचा नयेबलय् व लैंखं झीगु थ्व प्वाःयात चाहिँ सफाइ जुयाच्वना, पिसाब चाहिँ एकदम चाहिँ बांलाइ जुयाच्वना, झीसं मस्याः न्हापा दे। अले व लैंया ख्वकचा हः, सिल ताय्‌तिया मारीलिसें नयेबलय् झीके च्वंगु व चाहिँ साङु सिङु एक थेक वंच्वन, फुक्कं उकिं चाहिँ भचा सफा नं जुइ, झी प्वाःयात नं यक्व हे फाइदा दइ जुयाच्वनागु। अले अथे थें तुं चाहिँ बर्खाम्बलय् झी दिसा पिहां तइ दु ला। अयापिसं चाहिँ किमिया वसः नयेमाला धकाः नइगु, न्हापायापिसं व दिसा पिहां, व दिसा नइगु वसः ल्याःगु। ए, तरकारी, दिसा तरकारी। अले अथे थें तुं चाहिँ व हे बर्खां तुसि नइगु, तुसिया धायेगु नं झीगु थ्व धातु पिसाबया लागि उलि हे चाहिँ बांलाःगु थरय् जू धायेगु झीसं हलिपालिपा स्यः याःगु। व इलय् अज्याःगु अज्याःगु नाय् च्वंच्वंगु जूगुलिं थ्व न्हापायापिसं यंत अति हे बांलाः धकाः झीसं चाहिँ थुइक कायागु खः थ्व। अले थ्व वांयागु विषयखे चाहिँ झीसं बकुला ताय्‌तइगु ला, बकुला सिया नयेगु ला, वांयात चाहिँ एक्सरसाइज याइगु जुल। एक्सरसाइज। भिटामिन नये मःसा झीसं कय्‌गु ह्वला ताय्‌तइगु बुँइ। तग्वः व छिच्यागु। अले व चाहिँ झी इलय् ब्यलय् नखः चकात व मंगः व हे नयेगु जुल। अथे यां यां। अले थ्व जिं न्हाचः छम्ह बाज्याके न्यंगु। झी सकिमा पुन्हिबलय् चाहिँ सकि नइ नि ला। अले दशहराबलय् फाकं नइ। व चाहिँ छाय् व फाकं नल कि सकि नल कि चाहिँ छु? व सकिमा पुन्हि खुन्हु सकि नयेगु धायेगु झीत साह्रै उत्तम याःगु खँ खः। उखुन्हु दिनय् लाक चाहिँ व सकि छगः जक नयेसां नं झीत चाहिँ झीगु आत्मा एकदम सन्तोष जुइ, झी रोग दइ मखु धकाः झी चाहिँ आत्मा बलं तुं। धायेबलय् चाहिँ थ्व थौंकन्हय् चाहिँ इम्युनिटी पावर बल्लाकेगु धकाः धाइ नि, मखु ला? हजुर। रोगयागु क्षमता, रोगलिसे ल्वाये फइपति क्षमता बढे याइपति धाइ नि। व चाकु हि नं वये। चाकु हि नं वये ला उखुन्हु दिनय् चाहिँ छक्वः चाःसां नइगु। अले ब्रन्जा छ, उपस्या पत्यापत्या चाहिँ ब्रन्जा ल्वः झीपिनि मुस्या, छुस्या, लाजा। वाना सकिमा पुन्हि खुन्हु द्यः, थथौ द्यः, गने द्यः, भले द्यः, छु छु द्यः दः खः, नारायण द्यः। व च्वय्। अले व फुक्कं चाहिँ झी त्वालय्‌यापुं सकलें झाया कि ददौ हामी नसा बजि छाय् धायेगु दः ला। व छाय् हया। अले भजन सिधाय्‌नि प्रसादया रूपं चाहिँ फुक्कंयात इंगः बियाछ्वइगु। अब व इंगः बियाछ्वः गुबलय् लाक नइगु धाःसा माघं नइगु छु। नइम्ह चाहिँ छाय् ले व माघ? व माघं नइगु धायेगु अति हे चाहिँ व उत्तम। व अबलय् स्याःगु नसा ब्वाँय् तःगु लाजा मुस्या छुस्या नइगु धायेगु माघं न्यं चाःसां नये हे माः जक धया। यक्व झीसं चाहिँ व न्यं ताय्‌तयागु, अले थुइक ताय्‌तयागु खँ त। थ्व व नयेगु धायेगु चाहिँ झीत यक्व स्वास्थ्यया लागि नं फाइदा दु। फाइदा दु, बांलाः। अले थ्व अछिं तुसि नल कि थें जुइ धकाः धाल ला। झी थ्व चथा पुजा याइबलय् झी बस्ती पु धाइ नि। बस्ती। व बस्ती पु चाहिँ नये मवः चाहिँ छाय्? व बस्ती पु धाःगु च्वथा द्यः धकाः धायेमाः। नांया च्वथा द्यः, व च्वथा द्यः धायेमाः, भचा खुचाचा ल्वाःगु, हला। व खुचाचा जूगुलिं वात व च्वथा द्यःत चाहिँ बस्ती पु छाय् नि वा यक्व चाहिँ मेगु मेगु फुक्कं परिकार स्वये व तःधंगु जुयाच्वनागु बस्ती पु ला। अले वात छय् झीसं चाहिँ लाजा मुस्या नं छय् ला। व झीसं व प्रायः स्वंगू क्वकाया झीसं नयेगु खः हो। बस्ती पु नल कि चाहिँ छु जुइ बा? बस्ती पु नल धाय्‌कं चाहिँ व क्या अर्थं जिके बांलाक मवः ला। तर व च्वथा द्यःत बस्ती पु छपुसां मर्का हे मज्यू। च्वथा द्यः। व उखुन्हु लक मचा बूसा, व मचा भचा खुचाचा जुइ, चलाखचा जुइ। अकिं च्वथा द्यःचा का? च्वथा द्यःचा। अले थ्व झीसं चाहिँ थ्व द्यना लप्ते, पला लप्ते त अजू अजू चाहिँ झीसं छ्यल व द्यना लप्ते, पला लप्ते धायेगु नं छगू उत्तम याये हे खँ का। झीगु चाहिँ न्हापा अय्‌याःपिन्सं चाहिँ ब्वंगः वैज्ञानिक धाइगु जुल, मखु ला। न्हापायापिं चाहिँ मब्वंसिं अशिक्षित चाहिँ वैज्ञानिकत खः। व द्यना लप्ते चाहिँ झीसं च्वथा द्यःबलय् पुजा यायेत हयेगु जुल, पला लप्ते हयेगु, थपु थपु धायेगु, तसिकं हे चाहिँ छु धाःसा व झीगु थःगु छेँयालिसें कयाः त्वालय् थ्यंक फुक्कं इथा चाहिँ उकिं झीत चाहिँ बांलानावनीगु। थ्व तयाः पुजा यायेबलय् लक्ष्मी यायेगु, लक्ष्मी झीगु चाहिँ थासय् बांलाक वइ धायेगु चाहिँ झीगु आस्था। पवित्र लप्ते नं दइ नि ला। अले थ्व चाहिँ झी लुखातय् सिचाबा हिलेगु, तलय् सिचाबा हिलेगु, अले व झी द्यः दुकायेगु धकाः पुजा याइबलय् नं बां हिले मवः, व चाहिँ छाय्? व लुखातय् लिसें चाहिँ पहिला प्यखालाकि इलि, अले लुखातय् इलि, अले तले चाहिँ झी पुजा तयेथाय् इलि, व धायेगु चाहिँ न्हापा झी चिप्प चाप्प एक न्हुयानाः तायेत चोखो याये लागि सफा जुल धकाः झीगु आत्मा एकदम शुद्ध जुल। अजिं याःगु पुजा चाहिँ द्यवं चाहिँ छु धाःसा बांलाक हे रक्षा बी जक धायेगु मन चित्त हे, व चाहिँ सफा झी मनसिं हे नं याइपुं द। व द्यःयात चाहिँ पुजा याये धुंकाः जक नइपुं नं द। अले गुम्हम्हसिनं चाहिँ थ्व सिचा चाहिँ गुलि गुलि यंग, अले मिखय् छु यः, अले व नाखय् झ्वाइँ यः त्वन कि नं ज्यू रे ला। छु व अथे यायेबलय् नं झीत स्वास्थ्ययात चाहिँ फाइदा दः धकाः धाइगु। व बांलाक जिं व क्या मथुया ला। झी व छु यः, झी व नाखय् अछिं यंग त्वनेगु, झी व प्वाथय् छगू ज्वर क्वमय्‌केत। यक्व चाहिँ झीसं चाहिँ न्हाचः नं जिं धाये, यक्व चाहिँ झीत मसिया नं, सिया नं पुजा यायेगु तयातःगु यक्व खने दु, मखु ला। थ्व मेमेगु चाहिँ अथे छुं चाहिँ वासः सासः त चाहिँ स्या ला छिं? वसः धायेगु चाहिँ झी थ्व न्हापा चायागु भारा का खला। जा थुसा नं चायागु चाहिँ जासिचा धकाः न्यं हइ, अले उकित सांकेगु चट्टं नं चाहिँ सिँयागु जुइ, हला। अले नाथला नं चाहिँ झी गपचा, त्यप धायेगु चाहिँ न्हापा यक्व व झीसं चाहिँ अप्वापिसं, अजिपिसं व छ्यला तयातःगु झीसं बांलाक हे स्या ला। अले व गपचाखे दुने व झी क्वसिया च्वंच्वंगु थेकं चाहिँ झी ताकुसिं च्वंगु छगू छफि दायेत्नि ला। अले व थेकं ल्हाः पिन्चां कयाः व ज्वर व मिसा थां थेकं इकल लाय्‌कं यंसे च्वं चाहिँ ज्वर चाहिँ भतिचा कम जुइ। कम जुइ, कपस्या कम थ्व जुइ। चाहिँ आयुर्वेद वासः थें जुल का ला। नेवाः कटेज खाजाघर, सुन्दर बस्ती, सूर्यविनायक। सुन्दर शान्त वातावरणमा अवस्थित नेवाः परिकारका छोयला, कचिला, ड्याकुला जस्ता सम्पूर्ण परिकारका साथमा मोमो, चाउमिन र अन्य परिकारको मिठो स्वाद लिन हामीलाई सम्झिनुहोला। पार्किङको यथेष्ट सुविधाका साथ साथीभाइ जमघट र सामूहिक लन्च डिनरको लागि पनि हामीलाई सम्झिनुहोला। सम्पर्क नेवाः कटेज खाजाघर, सुन्दर बस्ती, सूर्यविनायक, तुलसी कुम्पाक। फोन 9841753308, 9841334247। यक्व हे बांलासें च्वं। अले थ्व ग्वःदा दबलय् निसें सय्‌कादिया? थ्व ला, थ्व जि वर्षं भचा प्यथ्यंक हे वाना का थ्व सय्‌काबलय्, 28 दा, 30 दा खय् लिसें। अले चाहिँ न्याम्हबलय्। पक्का नं वय्‌कः बाज्यात, अले थां अजिपुं बाज्यापिं दक्वसितं जिमिसं चाहिँ यक्व यक्व भिन्तुना देछानाच्वना। अले थःम्हं नं सःगु, थःम्हं नं सय्‌का तयागु, थुइका तयागु, थथे हे चाहिँ इंगः बिल धकाः धाःसा चाहिँ झीगु कला संस्कृति चाहिँ थथे म्वाका तये फइ धयाः थौंयागु थ्व झीगु ज्याझ्वः झी अजिबाज्या खँय् चाहिँ वय्‌कःपिन्त थन अजिबाज्यापिन्त झीसं माया यायेगु पति मतिनाया चिंत लःल्हायेगु ज्या जुइ। अजि बाज्या, अजि बाज्या। अजि बाज्या, अजि बाज्या। वा न्यनु छि वा न्यनु रे अजि बाज्या थाय्। सुख दुःखया खँ न्यंवा न्यनु। अजि बाज्या, अजि बाज्या, अजि बाज्या, अजि बाज्या। झी सकसिया अजि बाज्या। झी ज्याझ्वः अजि बाज्या थीथी थासय् वानेगु झ्वलय् थौं जिपिं चाहिँ च्वरचाय् वयाः चाहिँ थ्व ज्याझ्वः क्यं च्वंगु वया जुल। थन च्वंगु च्वंपुं सकलसिनं चाहिँ झीत चाहिँ ग्वाहालि याः वया जुल। वय्‌कःपिनिगु ग्वाहालि जिमिसं गबलें ल्वःमंके मखु। वय्‌कःपिनिगु ग्वाहालिया निंतिं जिमिसं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। थ्व अजि बाज्या गय् ताल, गथे जुल, अले वय्‌कःपिन्सं छाय् थ्व अजि बाज्यात चाहिँ थ्व त्वालय् सःतादिल, व एक विषयलय् चाहिँ खँ न्यनेया निंतिं चाहिँ थौं थ्व झी अजि बाज्या ज्याझ्वलय् ल्हाः खालि मजुक धकाः ग्वाहालि यानादीपिं सकलसित चाहिँ झीसं चाहिँ सुभाय् देछासें थन झीसं ब्वंगु च्वंगु हरिरत्न गोर्खालीजुयात चाहिँ थन ब्वंगु च्वंगु। च्वरचाय् च्वंपुं अजि बाज्यापिन्त सम्झे यानाः छिकपिनिगु अजि बाज्या ज्याझ्वः जक थन झायादीगु खः। उकिया लागि दकलय् न्हापां छिकपिन्त यक्व यक्व धन्यवाद, सुभाय् देछाये। छाय्धाःसा थ्व विभिन्न थासय् न्हापा नं जुया वयाच्वंगु झीसं स्वयाच्वनागु खः। तर थुकिं छगू झीत छु उत्साह मिले जूगु दु धाःसा, पुलां पुलांपुं अजि बाज्यापिन्सं थःगु जीवनय् भोग याःगु खँतयात थन कांगः थःथःगु भावनात पिवक, अले व खँयात चाहिँ सञ्चार माध्यमय् यंकः मेपिन्त नं सीके ब्यूगु ज्या खः। थ्व एकदम पाय्‌छिगु तःधंगु ज्या धायेगु खँ झीसं ताय्‌क च्वंच्वंगु। साथसाथै खयां अथन छगू निगू समस्या छु नं दु धाःसा, थज्याःगु प्रविधि न्हापा छुं हे मदु। चाहिँ प्रविधिखे वयाः अजि बाज्यापुं एक त चाहिँ शिक्षित मखुपुं, थःम्हं थःगु नुगः खँ हे बांलाक तये मसःपुं जूसां तबि नं थज्याःगु प्राविधिक रूपय् थज्याःगु माइकया हने, क्यामेराया हने च्वंगु वय्‌कःपिन्सं बडा उत्साहका साथ न्ह्यल न्ह्यल वय्‌कःपिनिगु भावना तयादीगु खः। उकिं यानाः नं चाहिँ झीगु च्वरचा त्वालय्‌त छगू थप उत्साहित याःगु ताय्‌क च्वंच्वंगु। साथसाथै उकिया लागि नं झी अथवा ज्याझ्वः तयादीपुं जस्तै राजुजी जुल, रञ्जना, देवेन्द्रजीत च्वरचा त्वालय्‌या पाखं चाहिँ यक्व यक्व सुभाय् देछाये। थज्याःगु कार्यक्रम हाकनं निरन्तर रूपय् हज्याक वय्‌कः उमेर यक्व जुये धुंकूपुं पतियात गना छु याये, गना गय् याये आकुल व्याकुल जुयाच्वनीगु जुयाच्वन। थज्याःगु समयखे नं वय्‌कःपिं झायाः वय्‌कःपिनिगु प्रतिभा अथवा चाहिँ वय्‌कःपिनिगु मनया कुण्ठात हटे यायेगु, वय्‌कःपिन्त खुसी यायेगु, वय्‌कःपिन्त चाहिँ एकदम रहर याकेगु ज्यात गु गतिविधि यानादीगु खः। उकिया निंतिं नं यक्व यक्व सुभाय् देछाये। थज्याःगु कार्यक्रम निरन्तर हज्याः वने फयेमा धयागु शुभकामना नं बिया। वय्‌कःयात चाहिँ झीगु ज्याझ्वःयात तःलाकेत चाहिँ ग्वाहालि यानादीगुलिं यक्व यक्व सुभाय्। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। वय्‌कःया पति ग्वाहालि जिमिसं गबलें लुमंके फइ मखु, न्ह्यागु थासय् थ्यंसां वय्‌कःया ग्वाहालि जिमिसं लुमंके च्वने। झी ज्याझ्वलय् पक्का नं न्ह्यइपुसे च्वन थौं थ्व चोर्चा त्वालय् वयाः चोर्चाय् च्वंपिं अजिबज्यापिनिगु खँल्हाबल्हा न्यनेगु झ्वलय् पक्का नं न्ह्यइपुसे च्वं कि मच्वं? जितः तसकं न्ह्यइपुसे च्वं। अले बरु छिकपिं स्वकुमि भाजुपिन्त गथे ताल? यक्व न्ह्यइपुसे च्वं, थीथी खँत, अले झीसं न्यने मन्यंगुपति खँत जुइ जुइ जुल। अथेसां थनायागुपति चोर्चायापति विशेषता हे मेगु, अले थनायापं अजिपिनिगु विशेषता हे मेगु जुयाच्वन। छन्त गथे? पक्का नं, खया दक्वं अजिपिं झीगुया लागि विशेष हे जुइ। मखुला, वय्कःपिनिगुपति न्हापा न्हापाया खँ न्यने दौ हे थ्व हे तःधंगु खँ खः। खया अजिपिसं स्यंकातःगु ज्या झीसं यं वानेगु, अले झीसं स्यंस्यं वानेगु खः। वय्कःपिं सकसितं दुनुगलंनिसें लसकुस लिसें लिसें सुभाय् देछानाच्वना। थ्व त्वालय् वयेया निंतिं थ्व ग्वाहालि यानादिल। ग्वाहालि याःपिं सकसितं नं दुनुगलंनिसें सुभाय् देछासां थौंया थ्व झी अजिबज्या ज्याझ्वलं बय् वाने। सुभाय्।